एखर साथ पिक्चर बनाए से अच्छा तो मैं वो गरियाबंद के अमलेश साथ पिक्चर बनाए। ये मोर भाई, सीधा मन क्रोध ला बोल ना। अच्छा, ये सब छोड़, मैं पिक्चर के 50,000 ले। मोर भाई, पीछे दारी तो 25 के बात हो रहिस हे मोर भाई। पीछे दारी हो रहिस हे 2500 के बात, फिर ये बार 61-62 हजार के आवक। बे, का करत हे? इतना अच्छा रुमाल घुमाल था, जाके पारस होटल में जलेबी बनाते। चल, देख मोर बात, 49,000 मांगत हूँ मैं। काबर? पिछले बार हमर जतका बेइज्जती होइस ना, आदमी ताना मारिस हमन ला। मोर अम्मा काल गली में जात रहिस, सब ओला देख के कहे, "वही टूरा के अम्मा है, जेखर वीडियो अभी तक अटके हुए।" एक बार मोर अम्मा रोत रोत मोर मेर आइस, "तोर टिकटॉक के का बनिस?" मोर हाथ ले पूजा के थाली गिर गे। पूजा ला रोटी दे जात रहे। ओहो, भाई, इतना कुछ होइस, इतना बुरा होइस, ते शर्म के मारे मरे नहीं? अरे जात रहूं मैं मरे ला, मैं मरे गे रहूं। हाँ। मैं सुकृति चौहान मेर मरे गे रहूं। हाँ। मैं कहा मोला मरना है, कहिस मत मर जानू, मैं तोर संग पूरा जिंदगी बिता। मैं कहा मैं मरे चाहत हूँ और तै मोला डरवा। तै मोला ये बता, फिल्म में रोल का है? अब टेंशन तै मत ले मोर भाई, एकदम मतलब एकदम पावरफुल, एकदम मतलब एकदम पावरफुल रोल हे। पिक्चर के आखिरी म तैं बइहा जाबे। तोला हीरो इतना अच्छा दे हे, तोला का लगथे? अरे हीरो नहीं चाहिए मोला, दूसर वाले। एखर से पहले ये पिक्चर मा मुस्कान साहू चंदा बने हे, अउ मैं ओकर पिक्चर के हीरो रहे हूँ। का? झूठ बोलत हस तैं? अबे जा, ठगत हस। काय बने रहे हीरो? भाई, भाई, साइंस वाले भाई। पाछू पगली रहिस मुस्कान साहू। हाँ, अब वो मोर पाछू। वो पगली नहीं रहिसे, स्क्रिप्ट में लिखा रहिसे कि हीरोइन ला हीरो के पाछू जाना है पगली बन के। अगर स्क्रिप्ट में लिखा रहिस ना कि हीरोइन हीरो ला दो झापड़ मारना है ना, तो तोला चार झापड़ मार। चीज के बैठे।